ओ बाळो मोटिया रो 4 दिन पहला जो वायरो वाजियो आपणे रे आंधी हालीन, भारी वरसाद हुओ न, वरसाद रे मायने नुकसान हुओ बाळो। ए तो ठीक है, मैं कोई हूता नहीं, हूता हूता वणा मोरिया परा बोलत। ओ अबे मारे गोदाम रो भाग है, ओ बाळो बकनाळो पड़ियो, बाळो अंडे अंडे। पूरो मतलब जमीन जोणे माय गी वे न, वण तरीके हुओ बाळो। अठे 60 फुट रो वेरो तो वो ही मतलब पूरो द्रबणो परो है। अने भगवान री लीला ने कोई नहीं पहुंच सके। आज देखो अण संसार रे मायने जगह जगह माथे बाढ़ आवे री है, हर राज्य में नुकसान वे रिया है। इंद्र भगवान हमके मेहरबान हुओड़ो है, अण वास्ते भाइयों ने कहूँ कि पाणी रे मायने पूरो सावधान रेजो और हालता पाणी में उतरजो मती, गाड़ियों बीजी उतारजो मती। अब देखो वीडियो माथे, सोशल मीडिया माथे कई वीडियो आवे, कई मरे रिया है, कई जाए रिया है गाड़ियों में पाणी में तणा तणा, लेकिन आपने ध्यान पूरो राखणो है। ओ प्रकृति रो रूप है, देखो सा, अबे जेड़ो करियो, एड़ो आपणे दंड मळीला। हमें भूमि माथे जतरो भार वधे रियो है, अतरो हमें नुकसान है। ओ देखो भाई सुणो, ओ हमके भूखे गाड़ी है, हमके इंद्र भगवान तो देखो ने भीतो भीतो भी तोड़ी है। ए वाळो, ए पतरा न हतरा न वाळो न। सब उड़िया परा। ए सब परा उड़िया, मोरे माल की करा की रियो, भगवान राखियो वाळो। पूरो खर्च तो माय जातो होगा। हाओ, देखो ना, नुकसान तो घणो ही कीधो भाई। वरे बताऊं, देखो न थे। वरे ओ वाळो न, ओ वाळो हेजू ओळो तोड़ियो, वाळो ठोकणो माथे। आ सींग पड़ी है। आ ठोकणा लकड़े माथे ठोकणा, ओळा ओळा पा तोड़ी है। भाई, आ नमो नम है इंद्र भगवान ने। ए मारा धणी लेजे, हार हंभाळ देखो नी लजिया राखजे। ओ वाळो बकारो आमा पड़ी है वाळो।